नाज़रीन, हिकु ॿी अहम ख़बर अव्हां खे ॾियूं पिया त पाक फ़ौज तरफ़ां 9 मई जे पुरतशद्दुद कार्रवाइयुनि जी मज़म्मत कई वई आहे। ISPR जो चवणु आहे त पाक फ़ौज जो पाकिस्तान जी अवाम सां ख़ासि रिश्तो आहे। पाक फ़ौज पंहिंजे वक़ार इज़त खे हर क़ीमत ते बरक़रार रखण जो अहद करे थी। ISPR जो चवणु आहे त 9 मई जे कारे ॾींहं ते पाक फ़ौज जो मौक़िफ़ वाज़िह आहे। पाक फ़ौज दुश्मननि जे इरादनि खे नाकाम बणाइण वारे अज़म खे वर्जाए थी। ISPR पंहिंजे जारी कयल बयान में चयो त 9 मई जे मंसूबा साज़नि ऐं सहूलियतकारनि सां का बि सौदेबाज़ी न थींदी। इन खे यकीनी बणाइणो पवंदो त ईंदड़ वक़्त में को बि असांजे शहीदनि जी यादगार जी बेहुरमती करण जी जुर्रत न करे। नाज़रीन, भिरो ॿीहर अहम ख़बर अव्हां खे ॾियूं पिया त पाक फ़ौज तरफ़ां 9 मई जे पुरतशद्दुद कार्रवाइयुनि जी मज़म्मत कई वई। ISPR जो चवणु आहे त पाक फ़ौज जो पाकिस्तान जी अवाम सां ख़ासि रिश्तो आहे। पाक फ़ौज पंहिंजे वक़ार इज़त खे हर क़ीमत ते बरक़रार रखण जो अहद करे थी। ISPR जो चवणु आहे त 9 मई जे कारे ॾींहं ते पाक फ़ौज जो मौक़िफ़ वाज़िह आहे। पाक फ़ौज दुश्मननि जे इरादनि खे नाकाम बणाइण वारे अज़म खे वर्जाए थी। ISPR पंहिंजे जारी कयल बयान में चयो त 9 मई जे मंसूबा साज़नि ऐं सहूलियतकारनि सां का बि सौदेबाज़ी न थींदी।